लगे थो पेर में कंडो वॾो को सूर थी समझी। लगे थो पेर में कंडो वॾो को सूर थी समझी। निकी तो नक टोपायो ॾिसी थी गुल सोने जी। चवी थी फुलड़ी पाया हथेली तोखे कीअं सम्झाया। सुबुह जी हीर थदड़ीअ में सुबुह जो हीर थदड़ीअ में ॾिसी थी माक जा कतरा। अखनि ते राति जे किरिया लॻनि था समुंड जा मोती। चवी थी हारड़ो ठाहिया हथेली तोखे कीअं सम्झाया। सफ़ा तूं दादली साइण सफ़ा तूं दादली साइण भरियो तो भर्त बि न आहे। सभण जी सुरत बि न आहे। ॾिसी थी मोर जो खेड़ो चवी थी मींझणूं ठाहिया हथेली तोखे कीअं सम्झाया। नकी तो गीत लाॾेलो कॾहिं को गुनगुनायो आहे। नकी तो आरती गाती ॿुधे थी राग वेरागी। चवी थी कांगड़ी ॻाया हथेली तोखे कीअं सम्झाया। जुती जदीद पाइण सां हलण में पेर थड़कनि था। ॾिसी थी रूप सांभारा करी थी खूब नचकारा। चवी थी रक्स में आया हथेली तोखे कीअं सम्झाया। छुअण सां छिरक खाईंदे ॾंदनि में आंगरियूं ॾेई शर्म में नेण ॿूटी थी। ॾिसी थी ॻोठ जा बालिक चवी थी मां बि झूलाया हथेली तोखे कीअं सम्झाया। नकी भॻवान सां नातो नकी शैतान खे सजदो करी इंसान जूं ॻाल्हियूं ॾिसी थी रूप कृष्ण जो। चवी थी शीश नमाया हथेली तोखे कीअं सम्झाया। गुज़ारे ॻोठ में जीवन ॾिठो तो ॾीपलो न आहे। गुज़ारे ॻोठ में जीवन ॾिठो तो ॾीपलो न आहे। करी थी केच जूं ॻाल्हियूं ॾिसी थी फैशनी मायूं। चवी थी शहर घुमाया हथेली तोखे कीअं सम्झाया। वणनि सां वास्तो नाहे वणनि सां वास्तो नाहे गुलनि खां दूर घारी थी। नकी आ शौक़ सावक जो सुंघी थी महक मरुए जी। चवी थी पाण पोखाया हथेली तोखे कीअं